भाई, जग के मति बउराए रे भाई, जग के मति बउराए। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आज हरे नम्मी, तो नम्मी के दिन हरे, तो हमन ह मानत हन हमर डोकरी दाई ला पितर। हरे नम्मी, तो नम्मी के दिन अइसे माने जाथे कि सब डोकरी ढाकरी मन आथे कहिके, तो हमर डोकरी दाई ला हमन ह मानत हन पितर। तो आज हमन ह पितर मनात हन, तेकर सेती रोटी रांधत हन मस्त मस्त। तो देखव संगी हो, हमन का का रोटी रांधत हन तेला। एक ठो एकदम विशिष्ट रोटी बनही, जेन हा हमर छत्तीसगढ़ के सबसे लोकप्रिय रोटी ए। तो एती हमर भाभी हा खीर रांधत हे, दे खीर में अभी शक्कर डालत हे, दूध डला गे हे, अउ डालही ओमा लौंग लैची। एती नमो हे वहा दे, नमो। ए देती चलत हे साग वाग रंधई, का हे, केरा हे, भांटा हे, अउ कुम्हड़ा हे, अउ आलू। तो ए हरे मोर भतीजी सुलोचना, जय जोहार कर दे नोनी। जोहार संगवारी। ओती नमो हे। नमो मिठालिम सुधारत हे, मिठालिम हे। अउ ए हरे हमर दीदी बुआ, मतलब हमर पापा के बहिनी। जय जोहार कर देवो। ए हरे हमर बुआ, जेन हा मड़ई भाठा में रथे। संगवारी हो, पितर पाख में जो सबसे मेन रोटी रथे, ओ हरे बरा रोटी। तो हमर माँ हा बरा रोटी बर पीसत हे दार, जेन हा उरिद दार के बनथे। माँ पीसत हे सील अउ लोढ़ा में दार। सील लोढ़ा दार हे, बड़ा अच्छा लागथे। हाँ। तो संगवारी हो, मशीन में पीसबे ते नी मिठाए ना वो, अउ सील लोढ़ा में थोड़ा प्राकृतिक रूप से हो जाथे त बने लागथे ना वो। अउ आओ देखात हव एती अउ का का हे। ए संगवारी हो, आलू चना बनाए बर फिंगा हे चना, अउ एती चुरत हे मखना या कुम्हड़ा या कद्दू, जेन में नेंग बर डला हेवे तोरई। तो तोरई बहुत ज्यादा महत्व रखथे। अउ एती ये डलात हे फोरन, देखो। अउ एती हे हमर भाभी, जय जोहार कर दे भाभी। जय जोहार संगवारी हो। हाँ, देखो। का का फोरन दे हस? मिठालिम, जीरा, जीरा, अउ हे मिर्चा, अउ प्याज, अतना कन के फोरन दे हे। अभी एल कामे रांध देबो? मही में। हाँ, तो संगवारी हो, हमर घर कोमड़ा चुरही, ते मही में चुरही। देखो, अतना कन चुरत हे। हमन ह चालू करत हन रोटी रांधे के। तो सबसे पहिली मैं सानत हव आटा। देखो, सोहारी रांधे बर आटा ला सानत हव। ओला तैयार करत हन साने बर। तो एमे नमक डालत हव, नमक पहिली से मैं डाल चुके हव संगवारी हो। अब हमन ह एला सानबो। तो हमन ह धमेला में सानत हन। तो संगवारी हो, हमर आटा एक देखो सन के तैयार हो गए हे, उतना कल्ला साने के हे। तो संगवारी हो, हमर साग ह बन के तैयार हो गए। देखो, नहीं बने। बन के तैयार हो गए संगवारी हो, हमर कोमड़ा साग ह ये दे। अब हमर रोटी रांधे के तैयारी करबो। ये दे भाटा आलू। एक संगवारी हो, एक पड़ोसिन भौजी आहे हेल्प करे बर, मिर्चा काटत हे। जय जोहार। बनात हूँ ना तो आत हूँ। ए, वो अच्छा दिखत हे। ए दे, अउ ए हरे हमर बुआ के, ओकर बहू, मतलब हमर भौजी सुलोचना के माँ, त यहू आहे हेल्प करे बर। अउ पीसत हे दार। जय जोहार कानिया। जय जोहार संगवारी हो। हाँ। हाँ, बड़े बड़े हे। ये धनिया ला भुने हे संगवारी हो, ये दे कुकर में चुरत हे दार, अउ ओमे रंधा हे खीर। हमर घर तीन ठन चूल्हा जले हे आज। अब चुरत हे हमर घर आलू चना। चुचुटिया अउ केरा, पंच मिझरा साग। तो संगवारी हो, ये दे चूर गे बरा, सोहारी, खीर, कुमड़ा अउ आलू चना के साग। तो अब देवत हे हूम। एती हमर पापा ह देवत हे हूम अपन दाई ला, मतलब हमर डोकरी दाई ला। गुड़ के हूम देथे संगवारी हो, ये दे। अउ सोहारी बरा सब ला देवत हे, अउ तोरई पत्ता में रखे गे हे। हूम देथे ते अंगरा ला, अउ दिया बारे हे, अउ पीढ़ा मढ़ा हे। तहूँ दे हूम, चल तहूँ दे। तो देखो छानी परवा में छीतत हे, ए दे। के बार छीतथस गा? सात बार? पांच बार। अहू मन ला छीतबे। तो देखो संगवारी हो, ए दे हमर पापा ह देवत हे हूम, अउ ए बड़े पापा बइठे हे। चलो। ए दा पूरा भात मन ला भी पूरा छीतत हे छानी में। त अब तो कौआ नंदा गे संगवारी हो, पहिली कौआ आय त माने जाय कि कौआ ह खाथे तब उही ल पितर मन खाथे कहिके, लेकिन कौआ नंदा गे त कोन जन अब का खाही ते, बेंदरा खाही गा। हो गे, देवा गे ना गा। अउ संगवारी हो, ये नमो हा देखत हे कि कतका बेर हूम देवाय, त कतका बेर खाहूं कहिके, ये देख सकत हो। संगवारी हो, ओकर देख आगे हूम, अब ए दे देवत हे, गोड़ा ओड़ा में देथे, लेकिन अब गोड़ा ओड़ा नंदा गे, त चूल्हा में देवत हे हूम। संगवारी हो, रोटी वोटी रंधई के मारे, देखो चेहरा पूरा तेल हा पड़ गे हे। तो हमन हा रांधत रहे हन रोटी, तो रोटी चूर गे ए दे, अउ खाए के बाचे हे, हूम घलो देवा गे। तो ए पितर तो एक बहाना हे संगवारी हो, बस रोटी पीठा हम भी मन खाथन, बस हूम भर ला पाथे हमर पितर मन हा। तो एकरे एक ठो गाना बने हे जे भूले बिसरे आय। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए रे भाई, जग के मति बउराए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए रे भाई, जग के मति बउराए। जियत दाई ददा पानी नइ पाए, जियत दाई ददा पानी नइ पाए, मरे मा पितर मन आए रे भाई, मरे मा पितर मन आए। घर मा बरा चीला बने हे, घर मा बरा चीला बने हे, घर मा बरा चीला बने हे, घर मा बरा चीला बने हे। कौआ ला ददा बनाए रे भाई, कौआ ला ददा बनाए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए रे भाई, जग के मति बउराए। ओ संगवारी हो, देखो बेंदरा मन घलो पितर भात खाए बर आए हे। यहाँ दे लइका धर धर के आए हे भाई। कौआ नंदा गे त अब इही बेंदरा मन आगे, मतलब कौआ के बदला बेंदरा मन आवत हे भात ला खाए बर। इही मन हमर पितर ए समझो। एती अउ यहाँ दे लइका धरे धरे हे। अउ एती हमर संगवारी मन आहे, जय जोहार कह दे। जय जोहार पितर हो, जय जोहार। संगवारी हो, हमर दाई बहुत अच्छा रहिस हे, सब झन ला खवाए तब अपन खाए, लेकिन एकदम अचानक से गिस हे हमर दाई हा, तो हमर दाई के सेवा जतन, हमर दाई हा हमर अपन सेवा जतन करे ला ही नी दिस हे, अचानक से एकदम टुप ले चल दिस बिचारी अपन भगवान घर। अउ हमर बबा तो जियत हे, जेकर से आप मन मिले हो, तो आज मनाथन हमन हा दाई के पितर। अउ संगवारी हो, जेन विशिष्ट रोटी के बात करे रहेंव ना में हा, त विशिष्ट रोटी इही रोटी हरे, जेन ला कथे अइरसा। तो हमर छत्तीसगढ़ के सबसे विशिष्ट रोटी अउ नोहराहा रोटी हरे अइरसा। तो नोहराहा के मतलब अमूल्य या कीमती होथे। आप मन में से कोनो हा कमेंट में पूछे रहे हव कि नोहराहा मतलब का होथे दीदी कहिके, तो नोहराहा मतलब होथे कीमती या अमूल्य। संगवारी हो, कोन कोन ला अइरसा रोटी बनाए ला आथे, ते मन कमेंट में जरूर बताहू।